दर्शक बंधु आपण मो नमस्कार जनाई। आज शनिवार माँ महामाई दिन बिरुंजज बापा स्तुति मालिका महिरी महामाई गोटे सुंदर स्तुति लिखिं आपण मानक शुणा जाऊँगी। आसतु शुणा भल लगे लाइक करेंगे कमेंट करेंगे सब्सक्राइब। राग हूँ चोखी बोईराणी अधीश्वरी मर्त्य धामे अवतरी संतान हिते गंजामे हेलु प्रकट गंभी मुंड लुप्त करी पाद जुगल तोहरी कवि सूर्य नगर रे पूजिता हेलु आशीर्वाद तू जाची देऊ तो परिमा संसारे नहीं के आऊ ऋषि कुल्या कुले वास कलु बामा कृति वास जरा पाद पमूल रे आबोरी रही शनिवारे पूजा पाई विदिता तू महामाई भकत हिते दर्शन देलु तू मही जगत जननी बोलाई संसार कल्याण पाई रहिलु तुही पादरे सोहेनु पुर ऋणु झुणु नाद तार कटीरे मेखला तोरो दिशे सुंदर रत्न ओढ़ी आणी पाट दिशु थाए झट झट गलारे जगत मोहे मुकुतार ता संगे नालिया मंदार उपमा देवाकू मुही नुहे पातर मुअटे मूढ़ ज्ञान नाही मोर दिव्य ज्ञान जाने नाही पूजा स्तुति मंत्र तोहर कि रूपे मु पूजीबई तोते लोमा महामाई ताहा मोते ज्ञात नाही करुणा कर ताहा मोते दिय बताई अधीन तोरो पादरे हुए बिरई। षोलो शनिवार पूजा करिले तोर शैलजा लभंती कोले संतान नियत गिर स्वामी संतान संसार संपद रे पूर्ण घर अयसुल क्षणी पद लभी धरार होइले मा तोरो करुणा धन जन शांति मिल इय कलना धूप दीप नैवेद्य तुजेणु अटुआराध्य तो पादरे अरपंती हृष्ट चितरे खीरी पुरी ओका कोरा स्वसा सुसादु मधुर कोरा मुग गजा संगे गुड़ रमिश्रण रे जेणु प्रिय हटई तोरो समर्पंती भक्ति रे तोरो पयर ए दिन हीन धम दोषा दोष बारे क्षमा बरदाई हुआ मा नोही कृपण
ଏ ମିଛ ମାୟା ସଂସାରେ ବଞ୍ଚିଛି ମୁଁ କି ପ୍ରକାରେ ତାହା ତୋତେ ଅଛପାକି ଅଛି ଲୋ ଜାଣ ଯେଣୁ ତୁ ଜନନୀ ମୋର କେହ୍ନେ ଦୁଃଖ ଯନ୍ତ୍ରଣାକୁ ସହୁଛୁ ମୋର ଲୋଡ଼ା ନାହିଁ ଧନ ଜନ କିବା ଉଚ୍ଚ ସନମାନ ତୋର ପାଦ ଧୂଳିରେ ମୋ ବଳିଛି ମନ ମାଲୋ ନୋଇବି ମନ ଅଚିରେ କର ପ୍ରଦାନ ତାହା ମୋ ପାଇଁ ହୋଇବ ସ୍ୱର୍ଗ ସମାନ ଏତିକି କର ତୁ ସୁଦୟା ସୁଦୟା ବିନା ନିଶ୍ଚୟ ବୁଡ଼ିବ କାୟା ପିଣ୍ଡରେ ମୋର ପ୍ରାଣ ଥିବା ଯାଏ ମା ଜାଣ ତୋର ଦିବ୍ୟ ନାମ ଜପୁ ଥିବ ରସନା ହୋଇଲେ ତୋର କରୁଣା ତୋ ଛବି ଦେଖିବି ସିନା କି କରିବ ରବି ସୁତ ନର୍କ ଯନ୍ତ୍ରଣା କରୁଣା କରିବୁ ଜନନୀ ତୋହ ବିନା ସଂସାରରେ କାରେ ଭାବେନି ଜାୟା ସୁତ ସହୋଦର ବନ୍ଧୁ କୁଟୁମ୍ବ ଆବର ଚାରି ପାଖରେ ମୋହର ଘେରିଣ ଥିବେ ନିର୍ମାଲ୍ୟ ତୁଳସୀ ଜଳ ପରଶୁଥିବେ ମୁଖର ଗୀତା ଭାଗବତ ବାରେ ଶୁଣାଉଥିବେ ଦେଖୁଥିବି ତୋ ଦିବ୍ୟ ରୂପ ସମସାନ ଯାତ୍ରୀ ହେବି ତେଜି ସ୍ୱରୂପ ଛୋଟ ସଂସାରଟି ମୋର ହାସେ ଭବ ପାରାବାର ଦିଗହୀନ ହୋଇ ଭ୍ରମ ଇତସ୍ତତ ହୋଇଣ ତୁ ଗର୍ଣ୍ଣଧାର ନୌକା ଲଗା କୂଳର ଅଧୀନ କରେ ମିନତି ହୋଇ ଆଶ୍ରିତ କିଙ୍କର ଭିକାରୀ ଚରଣ ମରଣାନ୍ତେ ତୋ ପାଦରେ ଦେବୁଲୋ ସ୍ଥାନ। ଜୟ ମା ମହାମାୟା।